कलाकार मैडम के कारनामा देखो। देखो तो चालाकी। हमर आमा के आइसक्रीम। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। तो स्वागत है हमर चैनल में। चलो, आज एक मस्त चीज दिखात हूँ। हमर घर में ना वो आमा के आइसक्रीम बनाए जात हे। मतलब आमा ला ओमे शक्कर उक्कर डाल के, ओला कुछ मिक्सी में पीस के, और ओला एक छोटे छोटे गिलास में जमा के ना ओला फ्रिज में रख के बनाए जात हे। चलो दिखाबो कि कैसे बनात हे, क्या क्या बनात हे। फिलहाल फुल जुगाड़, बच्चा पार्टी। काबर कि बहुत सारा आमा हो गए, पूरा आंगन में आमा के पेड़ दो ठो वहाँ फरे हे, पूरा आसपास में पूरा आमा ही आमा, मतलब बहुत ज़्यादा आमा। चलो दिखाबो। देखो तो चालाकी। आमा ला छोल के, ओला पाका आमा ला एमन आइसक्रीम बनात हे मिक्सी में पीस के। और डंडा जो नहीं लगाओगे इसमें? हाँ, इसमें डंडा भी लगाओ तो। बस फुल फुल मत भरो, आधा से आधा बचाओ, ताकि ज़्यादा होगा। ये इन लोग का जुगाड़, तो पूरा मिक्सी में आम को पीस के छोटा गिलास में भरे जा रहे हैं। कौन कौन ट्राई करे हो, देख लो भाई साहब, कतई जहर वाला। का का मिला है इसमें? आम और चीनी। आम और चीनी। हाँ। लट्टे भात बोल रहे। ये वो टाइप नहीं लग रहा है छोटी। क्या? क्रीम। हल्का पानी मिला देते तो अच्छा रहता है, वो पानी जल्दी जमता है ना, है ना? कि पानी जमता है बढ़िया। हमर आमा के आइसक्रीम, हमर आमा के आइसक्रीम। This is for you. आमा के बनाइन, देखो जी, तो पूरा आमा के आइसक्रीम। खावे आइसक्रीम? खा लेगे आमा के? बढ़िया लगत हे। बढ़िया है। टेस्टी लग रहा है। देखो, ये है आइसक्रीम, इनका आम का आइसक्रीम। देखो, इसको जमा के बनाए हैं लोग। अच्छा लग रहा है ना? तुमन ला फ्रिज के जुगाड़ देखात हे। एमे मटका में भर के रखे लगत हे। ये देखो, ये देखो, आइसक्रीम डंडी डाल के। ना जी, में भी है, खोल के दिखाओ तो, तोहर मटकी दिखाओ, तोहर आइसक्रीम मटकी वाला खोलो तो। एकर दिमाग देखो, एला मटका कुल्फी बना के रखिन हे। ये देखो, ये देखो, मटका कुल्फी, आम ला जमा के। अच्छा है, लो, तो कुल्फी दुकान में रख दो, फिर बेचियो फिर। सही में, इसने बना बना के रखेंगे, बड़े वाला फ्रिज लान के मस्त मस्त मटका वाला बेचबो, मस्त फुर्सत। बिसा बिसा खाए, एला 20 रुपया, ओला 10 रुपया, और आम के आइसक्रीम। कलाकार मैडम के कारनामा देखो। न, कैसे वाला बनी है, बताओ तो। बाकी उससे डिफरेंट बना है। तुम्हार लेकिन मैं ओकर ले जस्ट अलग बनाता हूँ। बड़ा। बोले तो। Shut up. बड़े वाला बनी कि छोटे वाला? मीडियम। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।